पापा, पापा। का होगे बे? मोला इंस्टाग्राम म रील बनाए बर नया फोन चाहिए। नहीं। पापा, मोला देवा दे, नहीं तो मैं घर छोड़ के चले जाहूँ। निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। त जोहार छत्तीसगढ़। मैं कल जात रहेंव अपन जीजा बर कुकरी ले ला, अउ रोड म का देखथंव, दू झन 10 साल के टूरा मन ह इंस्टाग्राम म रील बनात रहिस, वो भी गुंडा वाले। वो लइका से ठीक से फोन पकड़े नहीं जाथे, वो इंस्टाग्राम म रील बनाथे कि हमर से झगड़ा मत करहू, नहीं तो हमन चाकू भोंक देबो करके। बैगन। अबे साले। एक नया दौर आ गे हे, छोटू से लेकर मोटू तक, चोमू से लेकर मोमू तक, लइका से लेकर बूढ़ा तक, यहाँ सब रील बनाथे। अउ कुछ दिन रुका, इंस्टाग्राम ला ने ए देश के राष्ट्रीय ऐप घोषित कर दिया जाही, फिर सब झन बोलही, वाह मोदी जी, वाह, वाह। हाँ, ले, ले, ले ना। भाई, मैं बहुत दिन से कंट्रोल करत रहेंव कि गाना रोस्ट नहीं करूँ करके, लेकिन मोला मजबूरन ये लड़की मन के वजह से मोला ये गाना रोस्ट करे लगत हे। ये कौन सा मया के चिन्हा हे बे, जेन दिखे भी नहीं? अगर कोई लड़की ल ओकर फ्रेंड पूछत हे कि तोर मया के चिन्हा कहाँ हे भाई, नहीं सी के, तो का बोलही, 9 महीने रुक, ओकर बाद दिखाहूँ करके। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? खैर, अब के जमाना में एक झन ह 9 महीना में नौ झन ल मया के चिन्हा दे डरथे। चंदा के चकोर मया म बइहा मोर, आगू पीछू मोर घूमत रहिथे। अउ पढ़ ले नोनी मोर, अगर फेल होबे त ददा मारही तोर। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। मोला ना लड़का मन से खास सवाल पूछना रहिसे। जब तुमन ला गुटखा ल खा के थूकना ही रहिथे, त खाता काबर गा? नहीं लंड बुद्धि के, जब तोला हगना ही हे त खाथस काबर, अउ जब तोला मरना ही हे त जियत काबर हे? पूजा के कहीं मर जा। मोर जान, मोर नाम के कोई लड़की नहीं रहिसे पूरा स्कूल में, अउ ते बोलथस तोर जैसे 36 झन लुहूँ। अरे दीदी, अब तोर दाई ददा मन तोर नाम ला मंटोरा रखे। अब तैं बोलत हस स्कूल में मोर नाम जैसे कोई लड़की नहीं है करके, त कहाँ मिलही? अब के दाई ददा मन मॉडर्न हो गए, अब अलग नाम रखथे, मंटोरा जैसे नाम नहीं रखे, वो पुराना जमाना का नाम है। बात तो सही है। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। भाई, एखर वीडियो देखे के बाद सूरज भाई ल मैसेज करूँ कि सोचत रहूँ, ओकर आईडी ल खोजे नहीं पाए हूँ। भाई सूरज, मर वर थोड़ी ना गे। सूरज भाई, तैं वो लड़की ल ढंग से करत नहीं रहिस का, तभे वो के पास वापिस चल दिस प्यार। बेटी चोद के। खैर, तोर शरीर खुद अइसन है कि अपन आप ला नहीं संभाल सकत रहे, तोला कहाँ संभालबे? खैर भाई, वो नानचक लड़की नो है भाई। छिनार है, छिनार। रुको जरा। थूक के फेर चाट लिए ना भाई। हैं। देखे भाई सूरज, तोर कैसे चूतिया बनाइस। सिर्फ आप, सिर्फ आप, सिर्फ आप। बोल के विक्कू पास फेर गांड मराइस। एखर वीडियो में क्यूट वर्षु करके एक झन लड़की कमेंट करे हे, बेस्ट कपल कम बैक। पता नहीं इतना खुशी क्यों हो रही है मुझे। तो नोनी, मैं तोला बतात हूँ, तोला इतना खुशी एखर वजह से होत हे, काबर कि ते इमन ला अपन इंप्रेशन मानथस, ते एखर से सीखथस। अउ का सिखाथे इमन ह तोला? अच्छा, ठीक है, समझ गया। अबे साले। बैगन। सही खेल गया बेंच। तो वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस तो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ मोला तुम्हर से एक ठो प्रॉब्लम हे, मतलब शिकायत हे, ये तुमन मोला सपोर्ट नहीं करव। अब ये वीडियो में अच्छा खासा रिस्पॉन्स नहीं मिलिस, त मैं वीडियो बनाए छोड़ दूँ इंस्टाग्राम में, बैगन। मतलब यूट्यूब में। डिप्रेशन। तो भाई बहुत दिन से मैं वीडियो नहीं डालत हूँ, काबर कि मोला अच्छा खासा रिस्पॉन्स नहीं मिला। तो मोर मन में ये भी चलत हे कि मैं छत्तीसगढ़ी कंटेंट छोड़ के हिंदी कंटेंट बनाऊँ। अब तुमन बताओ भाई, मैं छत्तीसगढ़ी में वीडियो बनाऊँ कि हिंदी में?